जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हूँ। ठीक है, तो आओ संगवारी हो, हमन कक्षा 7वीं के अध्याय 5, जेकर नाम है कोष्ठकों का प्रयोग, ओकर अंतर्गत प्रश्नावली क्रमांक 5.2 के अंतर्गत प्रश्न क्रमांक 9 ला आज हल करबो। ठीक है, तो संगवारी हो, एकर पहली एक सूचना आप मन ला बता दंव, यदि आप मन ये वीडियो ला हिंदी भाषा में देखना चाहत हो तो ओकर बर आप मन ये वीडियो के डिस्क्रिप्शन बॉक्स में जाओ, वो में आप मन ला लिंक दिए हवय कि ये वीडियो ला आप मन हिंदी भाषा में देख सकत हो। ठीक है, ओम जब आप मन क्लिक करहू तो ये वीडियो आपके सामने हिंदी भाषा में चालू हो जाही। तो संगवारी हो, आओ ये प्रश्न क्रमांक 9 ला हमन हल करन। तो प्रश्न क्रमांक 9 दे हे 3/4 धन 11/19, है ना, फिर 6/11 धन 7/22 को सरल कीजिए। ठीक, तो ये जो व्यंजक दे हवय, एला हमन ला सरल करना है। तो आओ एला सरल करथन। तो संगवारी हो, प्रश्न म सरल करे लायक केवल अतके है कि ये जो कोष्टक आप मन ला दिखत है, एला हटा देना है। तो आओ कोष्टक हटाए के दौरान जो क्रिया होथे, ओला समझते हुए ये कोष्टक ला हटाथन। ठीक है, तो एला हल करे बर का करथन, एक बार प्रश्न ला अउ लिख लेथन। प्रश्न ला लिखना जो है उत्तर लिखे के अच्छा शैली बोले जाथे। तो आओ प्रश्न ला एक बार लिख दन। ठीक है, तो संगवारी हो, एला हमन कैसे हल करबो तो जल्दी होही। ठीक है, तो कोष्टक के अंदर ला पहली हल करना है। ठीक है, ये वाला भाग ला पहली हल करना है। यदि 11/19 के अंदर के संख्या में गुणा करहू तब भी उत्तर आही, लेकिन मेहनत आप मन ला ज्यादा करे बर पड़ही, आप मन के समय जो है ज्यादा लागही, है ना। तो आओ, ये छोटे से बड़ा आसान तरीका है, है ना। तो कोष्टक के जो अंदर संख्या है, वोला हमन हल करथन। तो आप मन देखत होहू कि जो अंदर के संख्या हवय, वो भिन्न के रूप में है, अंश बटे हर, अंश बटे हर के रूप में। ठीक है, तो मैं आप मन ला कक्षा 6वीं में पढ़ा चुके हूँ कि जो भिन्न में जो क्रिया होथे, जोड़े घटाए के, दो भिन्न में जोड़ना घटाना कैसे होथे, ये सब आप मन ला मैं पढ़ाए हूँ। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, है ना, या फिर आप मन अभी भी समझ सकत हो। ठीक है, तो आओ, तो मुख्य रूप से का करना रहिथे, भिन्न में जब जोड़े घटाए के क्रिया होथे, तब ओकर हर ला बराबर करना रहिथे। तो एकर हर ला बराबर कराओ। ठीक है, तो हर ला बराबर करे के दो तरीका है। ठीक है, एक तो आप मन जान लो कि तर्क शक्ति, पहला तरीका है आप मन के तर्क शक्ति। ठीक है, और दूसरा तरीका है वो का हरे, लघुत्तम समापवर्त्य। ठीक है, तो आओ एकर हर ला हमन हा बराबर करन, तो ये जो 3/4 है ओला लिख देता हूँ और ये धन 11/19 ला भी लिख देता हूँ। ठीक है, फिर ये अंदर के संख्या ला हमन ला लिखना है। तो तर्क शक्ति से देखो हर ला बराबर करना है, तो का कर सकत हन, 22 ला 11 बनाए बर एमा 2 के भाग दे सकत हन। ठीक है, तो अंश अउ हर म भी 2 के भाग दे बर पड़ही, तो ऊपर म 7/2 हो जही अउ नीचे म 11 हो जही, तो थोड़ा अटपटा हो जही, है ना। तो एकर सेती क्या करथन, ये 11 ला 22 बना देथन, तो ओकर बर का करे ल पड़ही, 11 म 2 के गुणा करे ल पड़ही, तो अंश म भी हमन ला 2 के गुणा करे ल पड़ही अउ हर म भी 2 के गुणा करे ल पड़ही। तो 6 म 2 के गुणा कर दव अउ 11 म भी 2 के गुणा कर दव, फिर ये जो 7/22 है एला लिखव, है ना। फिर आगे बढ़थन तो 3/4 और फिर जो 11/19 है ओला लिखव, फिर 6 दूनी कतका होगे 12, 11 दूनी कतका होगे 22, है ना। फिर ये का होगे 7/22। ठीक है, तो संगवारी हो आप मन देखव दोनों के हर हा बराबर आगे। ठीक है, तो जो पहला तरीका रहिस हे वो हा का होइच, बहुत ही सही साबित होइच, एकदम गारंटी, है ना। का होगे, दोनों के हर बराबर होगे। ठीक है, तो दूसरा तरीका से भी आप मन ला मैं हा एक बार बता दऊं। ठीक है, तो ये जो एक बार प्रश्न ला लिख लेता हूं मैं हा। ठीक, अब एमा हमन का करबो, लघुत्तम समापवर्त्य जो विधि हवय ओकर से हर ला बराबर करबो। ठीक है, तो एकर बर पहली का निकाले ल पड़ही हमन ला, पहला जो तरीका है हरों का लसा। ठीक है, तो हरों का लसा निकालो लघुत्तम समापवर्तक, तो एमे रहे 11, एमे रहे 22। ठीक है, तो 2 से जाही, ठीक है, 11 नहीं जावय, तो 2 11 22, ठीक है। अब 11 से जाही, 11 एकम 11, 11 एकम 11, का मिलिस हमन ला? लघुत्तम समापवर्त 11 गुणित 2 मतलब 22, ठीक है। अब जो 22 मिले हे, ठीक है, तो आगे के जो क्रिया है, ठीक है, दूसरा तरीका वोला आप मन समझव। दूसरा तरीका में हमन ला करना है भाग, ठीक है। कैसे होही भाग? तो जो लघुत्तम समापवर्त मिले, ठीक है, ल.स. म हमन ला का करना है? हर के भाग देना है, ठीक है। तो आओ भाग देथन। तो 22 में पहली का करो, 11 के भाग दो, ठीक है, तो हमन ला कतका मिलही? 2, ठीक है। फिर एला देखो, 22 में आप मन 22 के भाग दो तो कतका मिलही हमन ला? 1, ठीक है। मतलब ये जो 2 मिले है, है ना, ओकर ये ऊपर मेरा इसे गुणा होही, ठीक है, और ये जो 1 मिले है ओकर भी ये ऊपर और नीचे मेरा का होही? गुणा होही, ठीक है। तो संगवारी हो, ये तरीका से पता चलिस कि काकर गुणा करके, कौन से संख्या के गुणा करके हर ला बराबर कर सकत हन। तो 3/4 धन 11/19, फिर 6 दूनी 12 और 11 दूनी 22, 7 एकम 7 और 22 एकम 22, ठीक है। तो देखो, हर ह का होगे, देखो ए मेर भी बराबर होगे, ठीक है। तो आगे के जो क्रिया हवय, जो ल.स., वो भी होगे। तो दो तरीका से आप मन का करेव, ये प्रश्न ला हल करेव अतका तक, ठीक है। फिर आगे के जो क्रिया है, 3/4 ला आप मन लिखो, फिर ये 11/19, है ना, और ये का होवत हे, जोड़े के क्रिया, वो हर बराबर है, तो का होही, अब हर ह एक बार लिखा जाही, ठीक है। फिर 3/4 धन 11/19, और 12 और 7 कतका होगे? 19/22, है ना। फिर आगे देखो, 3/4 धन 11/19, कोष्टक हर चीज का होही, गुणक चिन्ह लग जही, फिर 19/22, ठीक। तो 19 एकम 19, 19 एकम 19, ऊपर नीचे ले 19 कट गए, और 11 एकम 11 और 11 दूनी 22, ठीक है। तो ये 1 बचिस और ये 2 बचिस, ठीक है। तो आगे आप मन ला एती हल करके मैं दिखात हूँ। तो हमन ला का बचिस ए मेरा? 3/4 बचिस, फिर 1/2 बचिस, ठीक है। फिर ये मेर जो क्रिया हवय, फिर से देखो, दो ठो भिन्न हमन ला मिल गए हे, अंश हर अंश हर वाले, ठीक है। दोनों के बीच धन के चिन्ह, मतलब भिन्न म का होही? जोड़े के मेर क्रिया होही, ठीक है। तो संगवारी हो, दो तरीका रहिथे, आप मन ला हर ला बराबर कर सकत हव, ठीक है। तो जो पहला जो तरीका रहिथे वो का रहिथे? तर्क शक्ति, ठीक है। आप मन अपन दिमाग के प्रयोग करव, ठीक है, कि कैसे हर बराबर होही। और दूसरा का है? लघुत्तम समापवर्त्य, ठीक है। तो का करव, या तो 4 और 2 के आप मन ल.स. निकालव, फिर एला हल करव, ठीक है। तर्क शक्ति के प्रयोग करथन, तो ये 3/4 है, फिर ये 1 में भी 2 के गुणा करव और 2 में भी 2 के गुणा करव, ठीक है। और फिर 3/4 और ये कतका होगे? 2 एकम 2, ये कतका होगे? 2 दूनी 4। तो देखो का होगे, हर ह बराबर होगे, ठीक है। अंश अउ हर म का करेन? 2 के गुणा। अब देखो हर बराबर है, ओला एक बार लिखबो, ठीक है। अब देखो ये कतका होगे? 3 और 2, 5/4, ठीक है। तो ये जो 5/4 है, एला आप मन आगे हल करव, मतलब का करना है? 5 म हमन ला 4 के भाग देना है। तो 5 म जब आप मन 4 के भाग देहू, ठीक है, तो 4 एकम 4, घटाहू 1 बची, ठीक है। तो भागफल कतका मिलिस? 1, मतलब 1 सही, 1 मतलब पूरा भाग गे, ठीक है। फिर का होइस ये, 1 ह का बचिस? शेषफल बचिस, ठीक है। तो ये 1 ह का है? शेषफल है। फिर ये ह का रहिस हे? ये ह 4 ह भाजक रहिस हे, एकर सेती ये मेरा 1/4, ठीक है। तो संगवारी हो, ये जो लिखइस, ये जो हरे ह मिश्र भिन्न हरे, ठीक है, मिश्र भिन्न के रूप में एला लिखे हन, ठीक है। और एला आप मन जब आगे हल करना चाहू तो एला इसे हल करहू, 1 धन फिर 1/4, ठीक है। फिर एला आप मन एकर नीचे में 1 मान के आगे जब इसे हल करहू, है ना, तो आप मन ला मिलही 5/4, फिर से आप मन ला प्राप्त हो जाही, ठीक है। तो संगवारी हो, ये ह का हरे? आप मन के आंसर हरे, यही ह का हरे? आप मन के उत्तर हरे, ठीक है। तो संगवारी हो, बहुत ही आसान है क्वेश्चन ह, केवल भिन्न संख्या मन के आप मन ला जोड़े के क्रिया आना चाहिए अउ हर ला कैसे बराबर करथे, ये चीज आप मन ला आना चाहिए, ठीक है। तो जोड़े के क्रिया आप मन ला कक्षा छठवीं में मैं आप मन ला पढ़ा चुके हूँ, और हर बराबर कैसे करथे वो भी आप मन ला बता चुके हूँ। फिर भी मैं आप मन ला बताऊँ कि एक तर्क शक्ति होथे कि जैसे ए मेर मैं प्रयोग करे हूँ कि ऊपर और नीचे में 2 के गुणा कर देव, ठीक है, तो का होइस, ये जो हर है वह बराबर आगे, ठीक है। ये मेर भी हमन का करेन, ऊपर और नीचे में मेर 2 के गुणा करेन तो हर का होइस, एकर बराबर आगे, ठीक है। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन अपन जो तर्क शक्ति है ओकर प्रयोग करके, और या फिर ओमेर दिमाग काम नहीं करत है तो ओकर बर गणित भी हवय, ठीक है, लघुत्तम समापवर्त्य ओकर ज्ञात करके हल ला बराबर कर सकत हो, ओकर बाद ओला हल कर सकत हो। तो मुख्य रूप से जब भी भिन्न वाले संख्या देथे और जोड़े घटाए के जो क्रिया होथे, है ना, वोला हमन ला हल करे बर हर ला ओकर बराबर करना जरूरी रहिथे, ठीक है। तो संगवारी हो, आप मन ला जो कक्षा छठवीं ओमा बहुत कुछ मैं भिन्न के बारे में पढ़ाए हूँ। यदि आप मन ला ज़्यादा जानकारी चाहिए तो आप मन कक्षा छठवीं के जो प्लेलिस्ट में वीडियो डले हुए हैं, 344 ठो वीडियो बने हैं कक्षा छठवीं के, है ना। आप मन के भाई बहिनी, रिश्तेदार, लइका कोई भी होही, वोला आप मन बता दू ताकि वो शिक्षा ला निःशुल्क रूप से ग्रहण कर पाए। तो ठीक है संगवारी हो, अब्बड़ मेहनत लागथे एक ठन वीडियो ला बनाए म। कोशिश करहू ये वीडियो ला गरीब और जरूरतमंद लइका मन तक पहुँचाए म। तो ठीक है संगवारी हो, मिलबो अगले प्रश्न के साथ, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम और राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।